शैलेश करन। खोजी लाउरे मलिनिया गिरल बाटे गंगा जी के तीरवा। डीजे शैलेश करन फुलवरिया। खोजी लाउरे मलिनिया गिरल बाटे गंगा जी के तीरवा। डीजे शैलेश करन नारायण। पूजावा के बेर भइल देर होता जी हरे खाती कलसा कुबेर होता जी। अरुण बिहारी पवन पूजे खाती पौआ बैठल बैठल गद बेर होता जी। पूजावा के बेर भइल देर होता जी हरे खाती कलसा कुबेर होता जी। अरुण बिहारी पवन पूजे खाती पौआ बैठल बैठल गद बेर होता जी। छोटू धरवे मायके हीरावा मन में हीरावा नाक के नथुनिया खोजी लाउरे। आप सुन रहे हैं डीजे शैलेश करन के तीरवा। 91 022 51 480।